हम अभिषेक झाँस के स्वागत करे छी यहाँ के अपन चैनल अपन ब्लॉग अभिषेक जोन में। और जना कि हर रोज के तरह हम क्रिकेट खेले के लिए स्कूल पर आबि गेलहुँ, लेकिन क्यों नहीं आयल रहे तब तक। तो हम फिर केलहुँ वेट लड़का सबके। और के बाद स्कूल के बाथरूम सब रिपेयर हो छलै, तो वह देखलहुँ। तब तक एगो बूढ़ा अंकल देख लियो पानी भर के लो जा रहल छथि। और तालाब के पास खड़ा छलहुँ हम। तकर बाद बच्चा सब देखियो कि ठेला गाड़ी के की कर रहल छै। ओहिके बाद क्रिकेट सीखेल बॉलिंग सीखेलहुँ। कहलिए ला बॉलिंग कऽ के देखै छियो। ओहिके बाद एगो शिवम के बॉल पर शॉट लगेलहुँ तो ओ गेले अहाँके। और लड़का सब एले रहे हर रोज के तरह। हम प्रत्येक दिन यह होइ छै। और तक बाद एगो मरलिए, देखियो बॉल कतऽ चलि गेल रहे। बॉल एले और बॉल के बाद एक बेर पोखर में गेल। पोखर में गेला के बाद एहन भेल कि मैच के खत्म कऽ देल गेलै।